गणपतिकुम्भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानः शृण्वन्नोदयस्येकसादनं स्वाहा। ॐ श्रीगणपते गणेषु त्वामाहुर्विप्रातमं कवीनां नरुते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं माघवं चित्तमर्च स्वाहा। तेषं गणं तव सङ्घादेहस्वन्धुनिवृतं मायिनन्तादेवारम् भयो भुवोये विरामयित्वा वन्दस्व विप्रतु विराधसोऽनॄन् स्वाहा। आदोना इन्द्रक्ष्मन्दं चित्ररामं सङ्गोहाय महाहस्तेरक्षेणेन स्वाहा। विद्माहित्वा दुविकोर्विन्दुविदेष्णं तुवीमाघम् तुविमातमवो विस्वाहा। महित्वा शूरदेवानमत्ता सोदित्सन्नरम् भीमन्नगां वारयन्ते स्वाहा। एतोन्विन्द्रं स्तवामेषानं वत्सस्वराजम् नराधासावर्ध्यजन्न स्वाहा। प्रस्तो शतुपागाशिरक्षवत्सामागीयमानम् अभिराधासाजुगुरत्स्वाहा। आनो प्रदक्षिणेनाभिद्रव्येण प्रमृषा इन्द्रमानो वसोर्निर्भारः स्वाहा। उपक्रमस्वाफलतु शतादृशोजनानाम् अदासूष्टरस्य वेदः स्वाहा। इन्द्रय उदय अस्ति वाजो विप्रेभिः समित्वा अस्माभिः सुतं सानुभिः स्वाहा। तद्योजवस्ते वाजा अस्मभ्यं विश्वश्चन्द्राः वशैश्वमक्षुरानन्दे स्वाहा। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवांसस्तनूभिः विजयेन देवहितय्यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ लं नमस्ते नमः स्वाहा। ॐ लं नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं स्वाहा। अर्थं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा। अवत्वं माम् अवकर्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोद्धात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि भवन्तात् स्वाहा। वाङ्मयस्वन्निन्द्रः वाङ्मयस्वब्रह्मया संसच्चानादियोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि स्वाहा। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयैवेश्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो निलो नभः चत्वारि वाक्परिमितापदानि स्वाहा। त्वं गुणत्रयाधीनः त्वं देहत्रयाधीनः त्वं कालत्रयाधीनः त्वं मूलाधारेऽसिजोजनित्यं त्वं शक्तित्रयात्मकः वायुयोगिनोऽध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूस्त्वं स्वाहा। गणादीन् पूर्वमुच्चार्य गणादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुरशनं तारेण वृद्धम् एतत्तावनस्वरूपम् प्रकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तिरूपम् बिन्दुत्तररूपम् नादसन्धानम् संहिता सन्धिः सैषा गणेशे विद्या
गणकऋषि विशुद्धायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्त्यः प्रचोदयात् स्वाहा एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणम् अनन्तवरदं हस्ते बिभ्राणं मूषिकध्वजम् रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुगम्भीरं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सुस्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति योगिनं स योगी योगिनां परस्वाहा नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा महागणाधिपतये नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये वशमानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदसर्वजनये नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं
गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे प्रथमानय स्वाहा महागणाधिपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा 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 श्री महागणाधिपतये नमः